ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਭ ਨੂੰ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਇੱਕ ਬਹੁਤ ਪਵਿੱਤਰ ਤੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਨਾਲ ਭਰਪੂਰ ਦਿਨ ਮਨਾਉਣ ਲਈ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਹਾਂ, ਗੁਰਪੁਰਬ। ਇਹ ਦਿਨ ਸਾਨੂੰ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਜਨਮ ਦੀ ਯਾਦ ਦਿਲਾਉਂਦਾ ਹੈ, ਜੋ ਸਾਡੇ ਲਈ ਸਿਰਫ ਇੱਕ ਗੁਰੂ ਹੀ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਇੱਕ ਮਹਾਨ ਸੋਚ ਦੇ ਪਰਿਵਾਰਕ ਸਨ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸਿਖਾਇਆ ਸੀ ਕਿ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਸੱਚ ਬੋਲਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਮਿਹਨਤ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਤੇ ਆਪਣੀ ਕਾਮਯਾਬੀ ਵਿੱਚੋਂ ਵੰਡ ਕੇ ਖਾਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਕੀਰਤ ਕਰੋ, ਨਾਮ ਜਪੋ ਤੇ ਵੰਡ ਛਕੋ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੰਦੇਸ਼ ਅੱਜ ਵੀ ਉਤਨਾ ਹੀ ਤਾਜ਼ਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਜਿੰਨਾ ਪਹਿਲਾਂ ਸੀ। ਪਿਆਰ, ਸੇਵਾ ਤੇ ਬਰਾਬਰੀ, ਨਾ ਕੋਈ ਛੋਟਾ ਨਾ ਕੋਈ ਵੱਡਾ, না कोई अमीर ना कोई गरीब, सब एक सब बराबर। দুর্গাপূজা হলো বাঙালির, বিশেষত পশ্চিমবঙ্গ ও বাংলাদেশের মানুষের জন্য সবচেয়ে বড় এবং গুরুত্বপূর্ণ সামাজিক, সাংস্কৃতিক ও ধর্মীয় উৎসব। শরৎকালের এই উৎসবটি দেবী দুর্গার মহিষাসুর বধের ঘটনাকে উদ্যাপন করে, যা অশুভ শক্তির ওপরে শুভ শক্তির জয় এবং দিব্য নারী শক্তির ক্ষমতাকে প্রতিকায়িত করে। এটিকে দেবী দুর্গার বাৎসরিক পিত্রালয়ে আগমন হিসেবেও দেখা হয়, যেখানে তিনি লক্ষ্মী, সরস্বতী, কার্তিক এবং গণেশকে নিয়ে মর্তে তার বাপের বাড়িতে আসেন। ষষ্ঠী থেকে বিজয়া দশমী পর্যন্ত প্রধান উৎসব চলে 5 দিন ধরে। এই সময়কালে জমকালো মণ্ডপ, বিশাল প্রতিমা, ঐতিহ্যবাহী ঢাকের বাদ্যি, নতুন পোশাক, ভোজ এবং সম্মিলিত জনসমাবেশের মাধ্যমে উৎসব পালিত হয়, যা গভীর সাংস্কৃতিক ঐক্য এবং আনন্দকে উৎসাহিত করে। শেষ দিনে আমরা প্রতিমা বিসর্জন করে পরের বছরে আবার ফিরে আসার জন্য অপেক্ষা করি। श्री गणेश चतुर्थी हे भाद्रपद महिन्यातली शुक्ल पक्ष चतुर्थीला केले जाणारे एक धार्मिक व्रत आहे. गणेश चतुर्थी या दिवसाला महासिद्धिविनायकी चतुर्थी किंवा शिवा असेही म्हणले जाते. या चतुर्थीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आणि स्थान आहे. असे मानले जातं की श्री गणेशाला प्रसन्न केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. श्री गणेशाला मोदक खूप आवडतात. म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे जास्वंदीचे फूल, शमीपत्री आणि दूर्वा याही खूप आवडीच्या असल्यामुळे त्याही अर्पण केल्या जातात. उंदीर हे श्री गणेशाचे वाहन आहे. स्त्रीमनाचे लोकदैवत असेही श्री गणेशाला मानतात. श्री गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि गणपतीच्या पूजेनंतर आरती केली जाते. प्रामुख्याने मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्तीचे पूजन केले जाते.